नारी वियोग में रोवतरिया कहतरी किशोर भाई एगो परदेसिया के मेहरारू कटनी लागल बा कटनी लागल बा अब पति प्रदेश में बानी परदेसिया के मेहरारू कहतरी ए राजा जी कहा ए महावीरवा के मां रउआ होली में कहीं नहीं आ रउआ होलियो में नहीं लिया अभी चैत लग गई रउआ तने जल्दी घरे आ जाए हमरा तमर से चैतो में ना आती बैसाख में आती चैत में काहे बोलावो तारू काहे कटनी नु करे के बा अकेला हमरा से कटनी नहीं खे होवत तो बाबू घरे नहीं खे जाहो तू कैसन मर्दावा बड़ा कि तोहर बाबू रखल बा कि तू रखल बड़ा अरे तो बाबू से खेत में जो गेहूं कटो बाबू बुढ़ा गइल बा बाबू से काम नहीं खे होवत रउआ तनी जल्दी छुट्टी लेके घरे आ जाए तो ऐसे ना आए तब कैसे आए एगो मीठ बोला से ट्रेन छोड़ के प्लेने पे चढ़ के कभी सुबह को याद आते हो कभी शाम को याद आते हो अंजलि कभी सुबह को याद आते हो कभी शाम को याद आते हो कभी कभी इतना याद आते हो अंजलि कि ऐना हम देखते हैं नजर आ पाते हो रउआ लेट ना करो तनी जल्दी घरे आ जाए एकदम तोर बाप क्रिया कहियो छ हे लो कहतरी का कि हमरा रउआ अपना बाबू के भरोसे छोड़तनी आई हो कटनी में ससुर भैंसुर घरे देखी हमर जिया जरे कोयली के कूकहू देवे हमारा भारी दूध कोयली के कूकहू ना देवे हमारा भारी दुख हर जगले बीतेला सारी रतिया चई हर जगले बीतेला सारी रतिया चई पानी हम अकेला घरे पाकल फसल खेत में झरे और पानी हम अकेला घरे पाकल फसल खेत में झरे कैसे होई गेहूं के कटनिया चई कह तरीका और का कि पाक गईल सब गेहूं जौआ बढ़ गईल मुश्किल सैया छुट्टी लेके आओ उदय ए राजा छुट्टी लेके आओ ए सैया छुट्टी लेके आओ हमर टूटता छुट्टी लेके आओ
33 रुपया के पुरस्कार आइल बा। ए सीमा सीमा बेचारी कहतरी कितना तड़पतरी इस समय ऐसने हो पाक गइल सब गेहूं जौआ झरता मसूरिया अपना बाबू के फेरा में बड़ा पहले भांग लगवले जैसी हसुआ भिड़वले उनकर औरिये कट गई कह तरीका कि पाक गइल सब गेहूं जौआ झरता मसूरिया अब बाबूजी के घाव भइल बा कट गइल अमुरिया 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 अमुरिया मटर के ढेरी बेरी बेरी बोलावे मटर के ढेरी बेरी बेरी बोलावे अरे रहरी करे झिलमिल ये राजा छुट्टी लेके आओ सैया छुट्टी लेके आओ हमर टूटता सैया छुट्टी लेके आओ शंकर भाई के जोड़े में वो काम करते हैं वो में घर घर में जा रिलेशन है तनी बचाइए के ना काम करे के घर घर में हर परिवार में रिलेशन है तो तनी बचाइए के ना कुछ करे के कह तरियरी का कि भेदता बसंत कम सजल बिना शेर पर अजियता नी राजा पत्थर राखी के करे तोहरे लगावल गुलाब के बगिया अरे तोहरे लगावल गुलाब के बगिया कोई नहीं अब ये सैया छुट्टी लेके आओ एगो शंकर भाई ठीक है कहनी हमरा दोनों आदमी के समय तो रिटायर हो गई एगो ये पर चैत के निर्गुण गावत है चैत के निर्गुण कैसन चैत के निर्गुण होला जैसे बूढ़े आदमी के देख के जवान का मजाक करेला मजाक न करे के चाहिए देखो दुनिया से सबके जाए के पारा पारी बा ओहे तरिए गेहूं जौ के बुढ़ारी आ गइल बा निहुरल हो आ रहरी के जवानी हो तो पुरवैया बिहार में पछुआ बिहार में रहरिया झूलता है दोनों के मजाक करता गहूं जौआ से कैसे देखी निर्गुण के भाव लगी लेकिन धुन नयका कि हमर राजा हमर राजा हमर राजा हमर राजा हमर राजा जी दिन में न बोले काहे ना बोले अरतिया में हूं हूं तो पुआ लेकिन यह धुन पर कह के बा रहरिया झूम झूम के कहता कि गेहूं जौआ गेहूं जौआ गेहूं जौआ गेहूं जौआ गेहूं जौआ धीरे धीरे डोले काहे कि बुढ़ारी आ गई बा गेहूं जौआ धीरे धीरे डोले झूमी रहरिया बोले कि झूमी रहरिया बोले
के समझते चलम तो मजा आएगा। का बोले रहरी? का बोले? अब तक कुछ दिन में तू कटैबे अब ओझा बान खरी हनिया में जइबे। जब तक कुछ दिन में तू कटैबे ओझा बान खरी हनिया में अब तक कुछ दिन में तू कटैबे बोझा बाल खरिहनिया में जइबे। देख किसान मगन मन डोले कि झूमी रहरिया बोले कि झूमी रहरिया कि झूमी रहरिया बोले कि झूमी रहरिया देखी इतना बात केहू जहुआ सुनले तो कहे लगे उठा दी ना ना नचनिया अंतिम में दोनों अंतिम में दोनों दू गोले खत्म हो जाएगा। अभी दोनों के अभी नहीं, अंतिम में दोनों के। अब देखी कि गेहूं जहुआ के बात सुन के रहरी के बात सुन के गेहूं जहुआ का कहता हमारा पिठिए पर जो तू हुईबे फर्क कितने बा कि हम कटाए तो धान के पोरा वाला रसरी में बन्हाए आ तू कटैबे तो का होई तूहू जाइबे। जैसे हमहू जाए तो शंकरो भाई जाइए कि ना जाइए? टोपी ले जीता रहे कौआ के जीभ खेले हैं अमर है कि वो मरबे करेंगे तो सबको पारा पारी जाना है। ए भैया हमारा पिठिए पर जो तू हुईबे आई अपना जात तक के हाथ बनइबे। बात है कि ना रहरी के बोझा रहरिये से बांधल जाए। सही बात। ऐसे लास्ट में कहतनी गावे शंभू कहे हरी हरी एक दिन सब ही के जाए के पड़ी गावे शंभू हरी हरी एक दिन सब ही के जाए के पड़ी और देखो किसान मगन मन डोले झूमी रहरिया बोले झूमी रहरिया चलो चैत केस कर देखा बाबू।